गौशाला चौक मुरली गौशाला चौक। अच्छा गौशाला चौक कौन क्लास में पढ़लो? सोनी मत विद्यालय का। अरे माने कौन क्लास? 6 में कि 6 में? कृपया हिंदी का प्रयोग करें। 6 में नानो हम पढ़ले बड़ी हमारा इंग्लिश के लिखा दो खट पटा आ जाले हमरा बुझाएबे ना कर। एकरा के हिंदी में कहो ना। 6 में। 6 में हां 6 में 6 छठा पांचवा चौथा तीसरा पहिला 1 2 3 4 हमरा बुझाएबे ना करे। बाबूजी कहले कि जो बेटा पढ़े स्कूल में तो ढुक जात रही पुल में। बाबूजी के का नाम पड़ी? श्री निर्मल प्रसाद। हां श्री निर्मल प्रसाद। अमाई के श्रीमती सुनीता देवी। मौसी के रे बता दे काम न करी तो दे चलो उसी के कहे कि लइका नामे भूला गइल बा अपना मौसी के ना नाम याद बा। याद है। आखिर पढ़ल लिखल तेज तरह का लइका होगो नाम हंसोई बा बता दो एमे कोनो गलत बात थोड़े बा। एड्रेस तरह से पूछल जाता कोनो गलत बात बा का नाम? श्रीमती सुगंधा। क्या बात है बतानी चलो तो ताली बजाइए भैया। अच्छा ये बताओ कि तहरा ई चारों में कौन पसंद? हेलो कौन पसंद बचारू? ये पंडाल को सब खाली कीजिए। लाजात कहे भाई यह तेज तरह का लइका भाई सब निकालिए। लाजाए के ना एकदम खोल के सब निकल जाओ। अब सब खाली करो। सब निकलो इसमें से। सब बाहर जाओ। ना ना बताइबो भीतर भीतर मन में रखा था लइका लाजा गइल हो गइल बाबू तोहर। आई लव यू। क्या बात है? केवी में सब तरह सब तो डांस करे आवेला तारा डांस करे आवेला ना डांस नाचे आवेला नाचे ना अब का कहे तोहनी के बोले त कितना जगह खड़ा होए के पड़ी के इतना लोग के आगे कहो तो भैया उहे कैसे उहे भाव लागल है भैया। लास्ट में लइके कहा त के बाप रे है ना चारों तरफ एक जगह कहे मूर्ति जगह मूर्ति लेखा खड़ा हो जाता रिसो मूर्ति लेखा खड़ा नहीं चारों तरफ बाबू। हट की चांद से सुनर लागेलू हट की रचले अस भगवान हो हट की कहेला मीठू लाखों में सुनर हट की बाडू हमारी जान हो। तो हमारे एंट्री होता कहा था कैसे हर की पहले मिलन में हर की कहा जाने रानी हर की का तू ऐसन दे गहिलू हर की अवधे प्रेमी के दिल चुरा के आ पहले नजर में ले गइलू। हट भाई काहे इतना फेन फेन भइल बरे दी पछबुका ना हट की सासो जन्म साथ देबू की ना हट की सासो जन्म साथ देबू की ना हट की है बात दिमाग में खटकल बा यह बात दिमाग में खटकल बा तो हमार दिल सुनो ये रानी आ तहारा नाथुनी बजा के अटकल बा ए भैया कैसे कहेगा भैया हट त चाहत से सुनर लागेलू रचले है अस भगवान हो कहेला मीठू लाखों में सुनर बाडू हमारी जान हो। आगे कहा था कैसे एक जो उठा के भैया ताली बजा के
अरे पहले नजर में कहा जाने कहा तो हो ऐसन दे गइलू अवध सप्रेमी के दिल चुरा पहले नजर में ले गइलू बाप रे बाप तने सट जा आगे कहा था कैसे कैसे आदि की सातो जन्म साथ देबू की ना आदि की सातो जन्म साथ ए लेखा मत कर ये ठीक नहीं है ए लेखा माथा पर हाथ सुघराइबे सातो जन्म साथ देबू की ना सातो जन्म साथ देबू की ना यह बात दिमाग में देख ला हरी की सातो जन्म साथ देबू की ना हाय है बात दिमाग में खटकल आ लास्ट में भैया कैसे अरे तो हमारी दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अलग हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अलग हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अटकल हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अटकल हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अटकल हमारे दिल सुनाए तारा नथुनी बजा के अटकल हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अटकल हमारे दिल सुनाए रानी तारा नथुनी बजा के अटकल हमारे क्या बात है बजा के अटकल बा अरे की अटकल बा रे रानिया बाप रे बाप म्यूजिशियन खातिर ताली भी बजाई सबसे एक बतानी म्यूजिक हमारे जितना भी टीम आइल बा भाई खातिर ताली लाजवाब जितना कहले उतना कम बा भैया RUS बैंड हर चश्मा लगावला से हम बुझ गए रहनी हो आंख में के चश्मा शॉट में माइक खेला करे पे बा